सभी दर्शकां नै बिमला दलाल की राम राम। या मेरी फ्रेंड सै, सहेली सै, सीधी पाधरी औरत, अनपढ़ लुगाई, अर कहाणी किस्से बड़े सुणाया करै। आज मेरे तै इन्नै एक कहाणी सुणाई, मन्नै बहुत अच्छी लगी। मैं बोली, यूट्यूब पे भी सुणा दे, इसतै तो कुछ ना कुछ शिक्षा मिलैगी, भाईचारा बढ़ेगा। इसी कहाणी है जिसमें भाईचारा बढ़ेगा, एक दूसरे में न्यू होगी, हाँ भाई, यो ठीक कह सै, कोई अलग होते हों भाई भाई, कई भाई हों, उनको नाम न्यारे होंगे, यो मेहनत कम करै है, यो भाई ज्यादा प्रेम बढ़ता है। हाँ, प्रेम जागेगा भाई भाइयां में। तो आज इंदिरा भाण एक कहाणी सुणावेगी भाई। इसकी कहाणी का न्यू जरूर बताइयो, किस किस नै बढ़िया लगी, के शिक्षा मिली। ठीक है ना इंदिरा? अर के करियो, लाइक, सब्सक्राइब, सिफारिश तो कर दे। हाँ, बे कर दिए हो, करना हो जो मन्नै ना दे। या भाई सा ग्रीन टी नै कैंटीन कहती। चल सुणा इंदिरा। चल कर दे, चलो। हाँ? कर दे। के? चलो। ना, ना, तू ए करे। जी, जी, एक ऊंची बोली, हाँ। जाट जमींदार था। उसके चार बेटे थे। अब भाई उनकी माँ गुजर रही थी छोटे छोटे के। अच्छा। तो वे बाबू नै भाई दुख सुख होकर माँ का भी काम करया, बाहर का भी करया, भीतर का भी करया। हाँ, आदमी तो दुखी होकर पाल्या करे तो माँ का काम। हाँ, भाई वे दुख सुख होकर पाल दिए। भाई वे 16-17 साल के गभरू से होण लाग गए। तो भाई उसके रिश्ते आण लाग गए। बोला, "अरे फलाणे रिश्ता ले भाई, ले लूँगा।" कत्ती भाई हाथ जड़ गए रोटी पक्कू पे। अच्छा। तो बोला, भाई, रिश्ते आले आ गए भाई, हो गया, ब्याह दिए भाई। ब्याह दिए तो भाई कुछ दिन कमाते खाते हो गए। अच्छी बोल। अर तो भाई वे छोट्या के भी रिश्ते आ गए। सारे ब्याह दिए। तो वे सारे बराबर कर दिए, वे दो एक बार ब्याह दिए, दो एक बार ब्याह दिए। तो भाई कुछ होते खाते कमाते हो गए। तो बड्डी बहुड़िया बोली अपने आदमी तै। ना, वो बड्डे तो दोनों सही कमाया करते, जमींदार करते, छोटे थोड़े से निकम्मे थे। हाँ, है ना? हाँ। हाँ, वे निकम्मे थे, काम कम करे थे। भाई खा ले और अपना हांड ले। सोए, हाँ। पट्ठ्यां में हाथ काढ के चाल तो पड़े। कुछ दिन ताईं देख्या बहू नै, हाँ। बड्डी नै, अक न्यू तो ना बणे बात। वो नसान आदमी आज बोली, अक सुणी एक बात, बोला, सुणांगे स्याणी, सुणा। बोली, आपां इब न्यारे होवांगे। बोला, न्यू क्यों करे? अक ना तो होणा पड़ेगा। बोला, भाई ना, के बात है? बोला, ये छोटे तो अपणा खां सैं, पट्ठ्यां में हाथ काढ कर अपणा सोवां सैं, सोवां सैं। अर तू उन फुत्ते हांडे डळ्यां में पां फड़ामता अर हाथ फड़ामता। था वो। हाँ, सा नाक बड़े। या कमाई ना जोड़ांगे तो आगे बालकां ताईं के बचेगा। हिसाब लाएगी, हाँ, स्याणी लुगाई थी। ठीक है, सही बात तो। इनका अक्कल लाणी पड़ेगी। तो वो दिन तो वो सो गया, अर अगले दिन आया ना हल जोड़ के। सांझ नै बोल्या, बाबू, हाँ, अब वो के कह रहे, हम न्यारे होवांगे। बोल्या, भाई, क्यों, के बात होगी? हाँ। बोल्या, ना, बस हमने कह दी। न्यारे होवांगे। बोल्या, अरे, कुछ दिन सुखे ले लेंदे, ताईं तो भाई पुन्ना पापड़ पेले थे। इब मैं खुश होया था, भी बालक कमाण लाग गए, जिम्मेदारी ही लेण लाग गए। इब थम भाई न्यारे पड़ में चाल पड़े। बोला, ना बाबू, सौ तै एक बात है, हम तो न्यारे होवांगे। बोला, भाई ले, ठीक सै तो हो जाइयो। तो मेरी भी एक शर्त सै। बोला, बाबू, वा के? बोला, भाई, चार थम भाई सो और चार धाम करो। चार धामां की यात्रा करवा दो। यात्रा करवा दो। तो भाई वे अगले दिन चारूं बहू, चारूं बेटे और उनका बाबू वे चाल पड़े भाई करवाण ताईं। तो शुरू में आया भाई पहला धाम बड्डे बेटे का। बोला, भाई, आज खाणा खर्चा भी तू ए करेगा। तू ए कमा के ल्याओगा। तू ए कमाओगा जब भाई रोटी राबड़ी होंगी। बोला, ठीक सै बाबू। तड़ के बाबू नै वो कर दिया, चल तू। चालता कर दिया। चालता कर दिया भाई, चल्या। तो भाई वो चाल पड़्या। वो चले गया, चले गया भाई, कित्ते खाण कमाण का ना दिख्या, 2 रुपये की दिहाड़ी का। तो बोले, भाई, दो चार आदमी कसिया तो लैंथ हो रहे थे, खोदे थे, जोड़ी सी। लेट। लेट सी। खेतां में पहले लेट खोद्या करते हम। वो डंगर बाली हाली पाली पाणी पात पी ले। बोले, अरे, के करो सो? अरे, बोले, भाई, न्यू न्यू माड़ा पाणी का जुगाड़ करां, हाँ। बोले, अरे, मैं भी लाग जा, मन्नै तो भाई देख, मदद का तो टेम कोन्या भाई, मन्नै दिहाड़ी चाहिए भाई, मन्नै खाणा दाणा ले जाणा कुणबे का। बोले, अरे, दे देंगे, तू लाग जा भाई। वो लाग गया भाई। तो सांझ वो कह अंधेरा हो लिया। बोला, ले भाई, चालूं, के दे दो मन्नै भी। तो मन्नै 1 रुपया दिया भाई। तू रुपये लेके आ गया। बोले, बाबू का भाई कमा ल्याया? बोले, कमा ल्याया। बोले, के 1 रुपया ल्याया हूँ। बोले, भाई, सस्ते भात है, चाल भाई, रुपया कित था जब? हाँ। 10 रुपया की तो भाई क्विंटल की बोरी आया करती बंदोड़ा की। और 10 रुपया में बालक टॉफी खा, हाँ भाई, टेम टेम की बात। तो बोले, बेटा, ले आई, इन्ने का लिया के मैं दाल पानी भाई के मैं आओगा ना, वो पेट गुजारा हो गया सारा। रांध पो के खा के सो जाएंगे भाई हम तो। कोई बात ना, तन्ने मेहनत तो करी, जान तो पट्टी का, हाँ। हाँ। भाई वो सो गए, खा पी के। अगले दिन भाई वो दूसरे छोरे का लंबर, वो धाम पर चाल पड़े, वो दूसरे धाम पर। बूढ़ा बोला, बेटा जा तू भी ले कमा के। दूसरे नंबर के। दूसरे नंबर का। जो थोड़ा वो भी मेहनत करया करता। हाँ, वो की गैल कमाया करता, वो भी, बड़े बड़े दोनों। वो डोले डाले खोद लेता, वो ये प्रधान बा लेता, न्यू रल मिल के कर लिया करते। भाई वो ही चल पड़या। भाई चले गया, चले गया। भाई के कहा करा, एक चढ़ाई लाग रही थी। पहले कित भाई सीमेंट में रेती बजर पर था। हाँ, तगार भाई तगार घोल रहे, कोई दो तीन गाड़ियां था। बोले भाई, मन्ने दिहाड़ी पर ला ले। बोले, लाग जान मरे रही हो तो बता, तसले ना चालते इस तरह। वो ठाडा तगड़ा था जमींदार का, अच्छा खा पिया बालक। भाई उन्हें अच्छे धड़ाधड़ तसले गेरे और खैच कर दी खातिया की भी। सांझ ने भाई बोला, दे भाई दिहाड़ी। बोला, ले भाई, बड़े बड़े तसले ढोए, तन ताज बीत पूरी करवा दी। भाई ले तन 2 रुपये देंगे। तो भाई 2 रुपया लेके आ गया। आ गया तो फिर उल्टा, तने तो 1 रुपये का सामान ले जाना, भाई का भी तो 1 रुपये का तो कल खा के सो गए थे। ले आ जा रे, एक ने भाई अपने बाबू तो लेके दे दिया, ले बाबू, यो तो तेरी बचत। और यो खाना दाना। बोला, भाई बढ़िया बढ़िया काम तक करया तम ते, बचा भी ले आया, राशन भी ले आया, बहुत बढ़िया भाई। सो गए भाई, खा पी गए। फिर भाई गया तीसरे का नंबर। तीसरे धाम पे गए भाई। और नंबर भी तीसरे का आ गया। बोले, भाई जा बेटा, तू ल्या कमा का, आज तेरा नंबर सै, धाम करवा अपने बाबू का। बोला, वो चल पड़ा, चल पड़ा तो भाई वो चले गया, चले गया भाई, कितना दिखा कुछ। फिर नहर पे पांच सात आदमी खड़े, और भाई एक हाथी खड़ा। बोल्या, भाई मटर ने देखूं, यो के सै, पाछे देखा है कितना खान कमान का, यो हाथी तो क्यों खड़े है, मारा सै, चक्कर के सै? बोला, अरे क्यों, के बात है? बोला, अरे बात के भाई, यो राजा का हाथी सै। फिर भाई वो राजा ने कह गया, भाई इसने इका वजन कर दो। इका वजन करके बताइयो, कितना वजन सै हाथी मेरे में, फिर मैं दोहरा जियो। भाई कोई सा ही बात समझ में ना आवे, क्यों पर तोला इसने के करा भाई तू? बोला, भाई इसका मैं बता दूं तै। बोला, अरे बता दे भाई, म्हारा पिंड छोटा है, शांत है, रास्ता हो जाता है, समझ में बात ना आती। फिर भाई बोला, भाई इन क्या बैठा के ले आए थे? बोला, अरे रिक्शा रही इसमें ले आए थे। बोला, भाई या रिक्शा नहीं, वा किश्ती। किश्ती। बोला, भाई न्यू सुनो, इतना ये किश्ती में आला हो रहा है ना, जितने एरिया में के, उसमें ये डले, ईंट, आट, भाई, रेत, मुदी भर दो ठाडी। हाँ, बाहर की तरफ जो आला था, उतनी भर दो। उतनी भर दो। उतनी चल जाएगा, वजन हो जाएगा। हाँ। बड़ा बोले, भाई, सारा ना लाग के ना भाई, वो उतना तान दिया, भर दिया। उतने वजन में डूबेगी जितने जाते। फिर बोले, भाई, अपने राजा ने बुला लो। बोले, अरे, देख लिए भाई, कदे ना हो। बोले, अरे, तुम बुला तो लो, बात में नहीं पाओ, कति फिर माड़ा सा ही फर्क। एक भाज्या गया, बोला, राजा, राजा, हाँ, आजा, वजन कर दिया, कर दिया भाई। राजा ही भाज्या आया, बोला, के करे यो? बोला, यो इतना हमने इसमें माल भर दियो, भर दिया। और ये हाथी चढ़ावा ना किश्ती में भाई, बराबर हो गया। बोला, भाई, कौन से ने करया यो दिमाग का काम है? बोला, भाई, छोरे ने करया। बोला, भाई, वो छोरे बोल, तू के लेगा? बोला, देख लो राजा, आपने जो लागे, मेरी तो रोटी राबड़ी ले करना है बालका, कौन बेटा ही। सांझ का राशन। तो उन्हें दो गिन्नी दे दी। बोला, भाई, इतना दिमाग लाया है, इस 7-8 महीने तो ना लग गया, दिमाग तन्ने लाया है। तो भाई, तेरा हौसला बढ़ाऊं, मेरे दूध के घाटा है। उन्हें भाई दो गिन्नी दे दी। गिन्नी दे के भाई वो गोज में घाल गया। अगले बात तो जोड़ पाट गया। एक गिन्नी कौन मेरे खवा दूंगा जब भी बचेंगे, एक तो कुत्ती बच्चे गई। फिर उन्हें देखा उनके मन मुंह, और बेचारे ये भी खड़े थे, क्या था ही। ले भाई, एक थम बांट लियो था। वे भी राजी हो गए। अब भाई, म्हारा यो जो काम था, वो भी हो गया, और भाई, गन्नी भी मिल गई। वो फिर भाई, गन्नी ने बेच के ना, वो सामान लिया और पैसे भी बच गए, चला गया घरा। वो सारे राजी हो गए, भाई, सही कमा के ले आया छोरा था। भाई, चौथे नंबर आ गया। बोले, भाई, उठ ले रे, जा तू भी लिया के मैं। तो भाई, वो उठ लिया, चाल पड़ा। तो वह बीरबानी बोली, अक बाबू, मैं भी इसकी गेल्यां जाऊं सूं। बोले, तू के करेगी, इसका तो काम सै कमा के ल्याणा। बोले, ना बाबू, यो इसा है, मैं जानू हूँ, थम ना जानते। बोले, जा तू बेटी की गेल्यां। वो चले गए। फिर भाई चले गए, चले गए। भाई कोई साधन ना दिख्या। फिर एक केंदू आ गया, उसकी गहरी छां, पेड़, केंदू का पेड़ हो, जिसकी बहुत गहरी छां हो। हाँ, गोल गोल सी गहरी छां। देख कर जी ललचा गया, सोऊंगा। हाँ, निकम्मा था ना। खेत बा रखा था, अच्छा भूरा भूरा रेत था, सिया सिड़ा। भाई वे लोट गए। लोट गए तो भाई एक ओड़ नै वा लोट गए, एक ओड़ नै वो। तो भाई वो लोटण लगे ना, देही खोलण लगे, तले नै कड़सी जाण लगी। तो भाई वो टोकणी दब री था, टोकणा पहले का, उसमें बा चांदी सुन्ने के भाई रुपये का ठाडा भरया था। वा बोली, खड़ा हो ले, माल था, माल तो यो ऐसा यो, ब्लैक ही थी। और दोनों मन धरती पाट गई। भाई वो काढ लिया वो टोकणा। तो भाई काढ के बोली, धर इसने सिर पर, चल, चल ना, तावले बात बन गया था। बोले, ओ भाई, मेरे तो नहीं चल रहा सिर पर, यो देही तोड़ दे उड़ता ही। बोली, फिर तू धर ले। बोली, हाँ, मर्द माणस ना चल रहा, लुगाई तो चल पड़े। बोला, तो फिर के करां? बोला, न्यू करां, तेरे दो छोरे जा, उन्हें बुला ल्या। 2 रुपये उन्हें काट के दे देंगे, हमने कौन से कमा रखे सैं, फ्री के हमारे भी। बोले, या बात ठीक है। बोले, ये छोरे उरे ना। बोले, हाँ ताई। बोली, बेटा, ये ले आए थे बाहर देश तै कमा के, अर यो आड़े ताई लैन थैंग होके आए थे, यो बात तो चलता ही ना। बोले, फिर ताई? बोले, भाई, म्हारे उड़े वे सैं, परिवार सै। परिवार सै धर्मशाला में, उड़े ताई ले चल, उड़े फिर म्हारे परिवार के में कर लेंगे साधन। भाई, वो उठा के चाल पड़्या, उन्हें भी न्यू दिक्कत है, तन्ने के मिलेगा। वो जाके धर दिया भाई, उन जो जाके 2 रुपये चांदी का सोने काट दे दिया, वो तो काट के काकर भाज गया। फिर बोले, सारा कुनबा राजी हो गया। हाँ। दूध और जलेबी, रसगुल्ले, पसगुल्ले, भाई, नरा माल लिया, सारे टट हो गए। टट हो गए। टट हो गए, बोले, "अरे बेटी चोद, तूने तो चाला पड़ा, सब तो फालतू धन लिया।" ना, अरे तू तो भाई अच्छा धन ले आया। फिर खा पी के और भाई गाड़ी कर ली बढ़िया महंगे आली, उसमें धर कर अपने सारे घर नै आ गए। आ गए तो भाई तड़के उठ के बड्डा छोरा बोल्या, "अरे बाबू।" बोले, "हाँ भाई।" बोले, "हम ना होते न्यारे।" बोले, "क्यों?" बोले, "बस मैंने कह दी।" बोले, "अरे जब टोकने देख के तो ना फूल गए। भाई, वो तो इससे का धन सही सर यो लिया था कमा के।" बोले, "ना, टोकने तो वो ही ले लेगा, हम न्यारे नहीं हुआं कती।" बोला, "भाई, अर्थ ने खोल के बात सै।" बोले, "अर्थ खोल दूंगा, हाँ। अक म्हारे कर्म में तो आड़े घरां कमावां थे जब भी ये डले ढोणे थे। झुंड डले पाड़े। हाँ। और उड़े नहाण धामां पै गए, उड़े भी एक तो तसले में गारे में गार होया, एक दिन वे भाई वे वो खुदाई करी। खुदाई करी। तो बाबू म्हारा आख्या लाग ली, ये भाई अपने कर्म में सोण बैठण घूमण फिरण मौज लेण आ रहे सैं, और म्हारे कर्म में ये डले ढोणे सैं। हम ना किसे के लड़ते, ना हम न्यारे होते, और हम तो अपने न्यू रहेंगे सब। तो भाई ये हो कर्मा की बात। हाँ, तो किसे के भाई कोई कहा ना, कोई कमा कमा के मर जाए, कोई जोड़ जोड़ के धर जाए, धर जाए। कोई बरतण भी ना पावे भगवान तेरी। हाँ, तो भाई वो उनका बाबू स्याणा आदमी था, उन्हें इस बात का बेरा था, अक उड़े चाल, उड़े न्यू किस्मत की बात, फिर इनके समझ में बात आ जाएगी, न्यू ये मानने नहीं कती। प्रैक्टिकली। हाँ। प्रैक्टिकली फिर भाई चारों भाइयां का सारी उतरा जेठानियां प्रेम भी हो गया। और मौज तो भाई अपने और धन भी हो गया। हाँ, और भाई इकट्ठे रहेंगे तो भाई भी बरतेंगे, पर उन अपने ईमानदारी, हाँ, भाई ना, हम ना लिया, ये एक खासियत है। हाँ। पर भाई देखो, निखट्टू की, निकम्मे की भी एक आध बारी इसी जिंदगी हो जाए, सो भाग्य की बात हो, कर्म की बात हो। कर्म की बात हो। उनके बिना कमाए मिल गया। और कोई कमा कमा के मर जा, ना जोड़े, ना बरते, ना खा, ना पीवे, ना लाग्या रहे, डले ढोए जाओ, का करना, स्वर्ग में भी डले ढोए, का तो स्वर्ग में भी डले ढो बस। के करया जा? तो भाई, इस कहाणी तै आपने के शिक्षा मिली, किसी लागी बेबे की कहाणी, जरूर बताइयो। राम राम। कमेंट करके म्हारा हौसला बढ़ाइयो भाई। हाँ। बिमला दलाल देख कितनी मेहनत कर रही है भाई, हौसला बढ़ाइयो। ठीक सै। धन्यवाद भाई। धन्यवाद भाई।